আজি যেনটা কি মামু গো আমার যেনটা কি আমার ক্যাসেট আসুছে নয়া ক্যাসেট সেতির পদের পিলাকে ভুরতামি আজি আগ টপ টপ না ধরি ডাকুছ ই ভিতরে রিলিজ হবার আছে মামু সেতির পদে ঝলক টিকে দেইছিস নি কা আগ টপ টপ না ধরি ডাকুছ আগ টপ টপ না ধরি ডাকুছ শ্রীধর হি কাহি ডাকিছ শ্রীধর মামু গো লাগে পচরাসি তো নি কা আগ টপ টপ না ধরি ডাকুছ ই টপ টপ না ধরি ডাকুছ শ্রীধর কেতা অছ শ্রীধর কাহি ডাকিছ ই টপ টপ না ধরি ডাকুছ টপ টপ না ধরি ডাকুছ শ্রীধর কেতা অছ শ্রীধর কাহি ডাকিছ মামু গো আগ দিশুতিল চিকন চাকন বাবা কাটা সুখী গল না এবে কাটা সুখী গল না দিশুতিল চিকন চাকন বাবা কাটা সুখী গল না এবে কাটা সুখী গল না পিলাকে সুখা বেমার ধরিছে বলে সুখা বেমার ধরলানো মুনে বুঝবা নাই বুঝি পারলো অহঁ পিলা খাইকরি উঠলে আর ভোক নেই শুইকরি উঠলে আর নিদ নেই ওহো ঝাড়া যাইকরি আসলে পর ঝাড়া বলে হটাকে সুখা বেমার বস সুখা বেমার আগ কোকা জানি তো আমার ঢুলিয়ার কথা কার মুহে আথ তো তার মন অলগা হেলানো তার চেহারা কে দেখ অলগা ফর হইছে সে ঢুঁড়ি ঢুঁড়ি হইছে ঝুড়িটা মরে গনি আগ দিশুতিল চিকন চাকন বাবা কাটা সুখী গল না গো এবে কাটা সুখী গল না দিশুতিল চিকন চাকন বাবা কাটা সুখী গল না গো এবে কাটা সুখী গল না কেন বাহুদুরির পানা পড়িছ কেন বাহুদুরির পানা পড়িছ শ্রীধর কেতা অছ শ্রীধর কাহি ডাকিছ আগ দুতিকা বইলে নন্দন কি কার্য সুমরিল মতে আজ আগ শ্রীকৃষ্ণ বইলে জাড়ু নাহি কি রঙ্গাধর বেশ ধরি পাইকি গোপালুড়ি তুলে মুহি করি বইরা সাজি যে অবশ্য দুতিকে দুতিকে মোর তো কপি মান হেলে নাহি দুতিকা আগ আগ শ্রীকৃষ্ণ বলছি 16,000 মধ্যে রাধিকা বড় সুন্দর কিসে অটই রাজা দুহিতা আচ্ছা আচ্ছা কিসে অটই রাজা দুহিতা তাক পাশা দুতি তারা দুহিত মুঠে রাজত নয় এতে বলি হরি দুতি করা ধারে দুতিকা গো দুতিকা যাই তুয়ারি দে রাধে গো দুতিকা
ଶୁଣ মোর কথা কেউ অমান্য নেই কর তুমি যদি মনা করে দেব দেখো ক্রিয়া করি করে করে ঘর নিয়ে আসি তো দুদিন আগে উঠকি আমি বলি শয়ন আহ, মুই সে মোর মাইল লাগে মুই মরি যিনি গো মুই রহি নাই পারে শয়ন ই সে রাধা লাগি হ্যাঁ শয়ন মা पर है टेरी লাগি পরে মরি জি মা পরা পেরি লাগি মরুছু বাবুরে আয় তোতে হেছিল জানিছ কানা হিছে জানিছ শয়ন গো মতে আরি দেগ পরু তুলি গে मैं कहीं जासी रे मैं मते आरी देग परू तुली गे मर्धन मालिक मर्धन मालिक ए बा नहीं कान ताके मोरी जिमी भाली भाली संसार के दे संसार ताके मोरी जिमी भाली भाली गे मैं कहीं आनी रे मैं मर्धन मालिक मर्धन मालिक मारी এ লাগে লাগে तीन ता मुझे चलबो केनता करी এ দম ধর কাই तो क्या लगबा रे बुआ तू पुर भेलिया खाउ छो हो गोबा सोयल सता जीवन के हारी देबो दिन हारी तुम নাই बोल ती जदी जीवन हारबो तते देखे कि आमे मुठे खाउ तो ना गो कोका तुम्हें को मते पर को नहीं कहबो बोलछो हां मोर কথা উঠে মানো जी का है जी कत घटना কানা হিছে জানিছ মতে আরে দেগ পর তুলি গে मते आरे देग पर तुली गे मर धन मालिक मर धन मालिक ताके मोरी जिमी भाली भाली ताके मोरी जिमी भाली भाली गे मर्धन मालिक मर्धन मालिक यारा जगो जहां का लगाले दोनो माली তুই আর নাই বোঝানো লাগুছে সয় না মোটা দেখি মোটা বাহারি করলানো বা তোতে কালা তুই নেবার মতো ফিকি দেবো খড়গরা না রাসা ওদা দেখি মোটা ইয়ার মিদি পড়ুছে সয়নি बाबा মতারি দেগ পড়ু তুলি সদা সদা ফুটা ভবর মালিক মর্ধন মালিক মর্ধন মালিক আর কারা কিছু জানিছ আগ ঘরে কে মোর মন টাড়ি নেলা গরি গো চন্দ্র সূর্যদয় পরি ঘরে কে মোর মন টাড়ি নেলা গরি গো চন্দ্র সূর্যদয় পরি তাকে মনু নেই পার পাসিরি তাকে মনু নেই পার পাসিরি গে মর্ধন মালিক মর্ধন মালিক मैं अब रोज नहीं पारो ना सोने तुम्हें मोर कोठा थी मानो जो मोर माई पक्का जो ये मैं हती लगे मते डाक देचू जा
मुई जे का बोलुछे मामू जानिछु আই ই পিলা তো বড় ঘর রজা ঘর পিলা হ্যাঁ জমি বাড়ি কেতে আছে ভূতি ভূতি আর নাই পালা যে মতে পোলারু এই করবা জুড় ঘিচেই করবা কাছে গা 2 দিন রহমি বচা আর ছুয়া পিলা ছাড়ি ছুড়া গরি আইছে নেই নেই তোতে খাবার লাই তোতে ডাকিছু আগে বাবু ও বাবু মুই নাই যাই পারে বা কাহরা জি সয়ন হয় গো তুমি কৃষ্ণচন্দ্র ভগবান কে কেনা নিজে স্বয়ং যদি কৃষ্ণচন্দ্র ভগবান হই থাকতে হ্যাঁ। ভল ভল কথা অনন কথা সুন্দর সুন্দর কথা কইতে যে নাই রে মিক্সচার পার্টি র ছুয়া কৃষ্ণতে আইছিলা ভল ভল কথা অনন কথা কইছে বলতে আমার গাঁ মাথি কথা পকাতে না গো কথা নি মোর মাই লাগি মরি যাবি হজি যাবি বিষ খাইবি মোরা খাইবি ই পিটি হবো গাঁ গো ই ভগবান মানে আনতা কাম করে আমার ই নরমস্য মানে ই ডোন্ট দেখি করি মিক্সচার ডোন্ট দেখি কেনা শিখিয়া লাভ পাইবে তোর বা হটা হটা সয়ন হ্যাঁ তোমকে কেনতা কথা কহে দেবি আগে ও আগো মতে কাল তুমি পচরাব পচরামি নাই মামু কানা পচরামা জানিছো চন্দা। আহা মোর সামনা গর টিকে ভিতরে আনি লাগবা ই কথাটা পচার দেব উত্তর গো। হ্যাঁ হ্যাঁ এ মতে লাগুছি বড়া সং হে না গর গো। নাই মতে সহ্য নেই করো সয়ন সন্দেহ নেই করো সে বাবু হইতরে এন্তা উঠু নাই করন গো মামু গো আহা মোর সামনা গর এ কথাটা পচার দেব উত্তর গো। এ মতে লাগুছি বড়া সন্দেহ গর গো। এ মতে লাগুছি বড়া সন্দেহ গর গো। মামু গো আগ সত্যযাত্রা তয়া জানা রাম অবতার হেলা জনম সত্যযাত্রা তয়া জানা রাম অবতার হেলা জনম গো। এ কই বসতির কারণ মন গো। এ মতে কই বসতির কারণ মন গো। কৃষ্ণচন্দ্র ভগবান যদি মামু এমানে সবু যুগরে সবু অবতার নৌছন আচ্ছা আচ্ছা হেলে ত্রেতয়া যুগরে যেତେବେଳେ কৃষ্ণচন্দ্র ভগবান রাম হইଥିଲେ হ্যাঁ। ত্রেতয়া যুগরে রাম হইଥିଲେ আচ্ছা, আচ্ছা। হেলে সে ত্রেতয়া যুগর কথাটা পচরামি মামু গো এ মা পদর পদর পুতা মামু গো আগ রামଙ୍କର বয়স রামଙ୍କର বয়স রামଙ୍କର বয়স
समस्ते जानिछन राम सीता बोली समस्ते जानिछन जते बेले राम अवतार जन्म होइथिले राम हेइथिले जते बेले सीता के बियाह जते बेले हेइथिले सीतांकर बयस थिला केते से टाइम रे तांकर दुहिलकर बियाह हला टाइम रे आर जन कृष्ण भगवान जन राम अवतार हेइथिले से तांकर बयस थिला केते राम सीता जतले विवाह हला बेल के सीतार बयस थिला केते और राम रो बयस थिला केते आमे ने जानबार तुमे नहीं जानबार में आगो कहिबो ई तीर कारण कहिबो ई तीर कारण जब प्रभु तुम मधुसूदन मधुसूदन जब प्रभु तुम मधुसूदन मधुसूदन ए उरे बोले सादेव प्रमाण नगर ए उरे যদি প্রকৃত কৃষ্ণচন্দ্র ভগবান হইতিবে মতে এই কথাটা কইবে যে রাম সীতা বিবাহ হলা বেলকে সীতার বয়স থিলা কেতে আর রামকর বয়স থিলা কেতে আর কেন পুরাণ এইটা প্রমাণ আছে এই কথা যদি মতে কই দেব কৃষ্ণচন্দ্র ভগবান আজি তুমি বলি কি বিশ্বাস করবি না গো মা ই মামু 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 তুই পজানি দেন মামি দান দিছু ওলাবা তুই জানতে বলে আমার খসা পাড়ে মানে বলছি হেতি লাগি কথারে কহসন কাবরে নাই জানি আগ সুয়া পঞ্জরি রে কলা কটা আর মারজারি দেখিলে পড়ে কি পাঠ গো হি মারজারি দেখিলে পড়ে কি পাঠ আগ সুয়া সঙ্গে কো আমার কাই হে লুঠিয়া संगे कुआमर कहीं है लुटिया से परी भावना तारा गो नगर से परी भावना तारा गो नगर मोर से परी भावना तोर ई कुआमी तन कथा नहीं कहो अच्छा काना कुआर केते बुद्धि जानी छगने केते बुद्धि तो बाबूरे आम के काय बोलु छन हमको सुआर कुआ बोल कुआर कुआ बोलु छन मने काय जानबे बोलु छन इथिले काना क्वेश्चन जाय छ सखा आगो अंध को जे दिया दर्पण बाघ आगे छली करूची टाण बेसिया बडाउची सती आगो उत्तम लुहा को लुरा निंदई रंगा की पाइब पति गो सजनी तू कहीं जानी बुरती तू कहूँ जानी बुरती गो सजनी तू कहूँ जानी बुरती सुल्लू आ का वाला सुल्लू का कहीं जानी आ का वाला सुल्लू उल्टिया गा के रुआल खुआ हैं मोर घर बना बना बहारा झूठी आग ढोपा पौज मेला मोर घर बना बना बहारा झूठी आग ढोपा पौज मेला अरे बारी बाटू चूर सुनी गले ना सिंह द्वारा दउचे ताला इथिर का जी बाबू आगाड़े ताला नहीं देमु और का पोछाड़े ताला देमु इथि लगी पर क्वेश्चन नारी बोनर बुद्धि नहीं के पर पहुंच के काथि लग जाइन छी बाबू के काम पिला हातु लागे नारी को न दिबो पड़ते बोलते पड़े आर पीटीबू फेरी ना पड़े जदर भी करिबो कुई कुई आदरी देबो सुका भुई जदर भी करिबो करबो को लगाई देबो 15 20 टा गां जाकर कुकुर छा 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 कुकुर लगाउछे ततला जुका रानी के देबा तोर माजी खाइबु हालो हालो हेते सुलबर नहीं मुई जनता पत्रै छे यदि कृष्णचंद्र भगवान हटा कहबो बोले मोर मन के लागला जिमी आर मन के न लाला नहीं जाना गो हां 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 हला करबो वा इता कर बोली भाई भगवान আছে
তারপরে বলে মন গুটে আছে কুকুরের সিনা মন যে গলার খার কথা নছিল তোমার কাম মন গো আমার বি মন আছে তোমা বি সেবা হে দনা খলি মলালো সেবু বি মু জানটা পত্রে জানটা কো তোমরা লাগলে হলে কা করব তো বাবুরে তাহলে জিবে কে বলি পছরে দেখো আমার কথাটি মানবে কে কহি দেবে যে নাগো হবো আ এবা ভাই हां मन के लागला जिनी আর মন के ना लाले नहीं जा সত্য হয়। বাবুরে কহি দেম সখা কহি দেম তো বাবু আগ দুতি আগে কহতি শ্রী কৃষ্ণ শুন আমার দুতি ধনা আর দুতি আগে কহতি শ্রী কৃষ্ণ শুন আমার দুতি ধনা যাহা মত পচারিল পুনক শুন আমার দুতি ধনা আর দুতি আগে কহতি শ্রী কৃষ্ণ শুন আমার দুতি ধনা যাহা মত পচারিল পুনক শুন আমার দুতি ধনা গুটি গুটি করি গুটি গুটি করি গুটে গুটে করি গুটে গুটে করি গুটে গুটে করি কহিবি পুনক শুন আমার দুতি ধনা আর দুতি আগে কাছে শ্রী কৃষ্ণ শুন আমার দুতি ধনা আগ বেদবতী রূপে জন্ম হইଥିଲା কি জানিছ আগ বেদবতী রূপে জন্ম হইଥିଲା সেইতে তোজারে সীতা আগ তোতে গোটি গোটি করি কহু ଅଛି শুণ তার জন্ম কাল কথা রে সজনী তার জন্ম কাল কথা তার জন্ম কাল কথা রে সজনী তার জন্ম কাল কথা যেতেবেলে সৈনিক কানা হেতলা জানিছ खाना गे বেদমতির উপরে মাতা সীতা জন্ম নিয়েছিল अच्छा अच्छा পহলা করে होए गो তাকে হইছিল 14 বর্ষ 14 वर्ष যেতেবেলে 14 বর্ষ হইলা তপবନରେ তো কেনথানে করুଥିଲେ তপস্যা জানিছ केना गे बाबू বনরে করুଥିଲେ তপস্যা अच्छा अच्छा তো সেই সমୟରେ কানা হইছে সৈনিক खाना गे সেই সমୟରେ কানা করছ তপবନରେ যেতে তপ করছ होए होए সেই সমୟରେ রাবণ কানা করছ खाना गो बा তাকে দুষ্কর্ম করবার লাগি চুরাবার লাগি চেষ্টা করছ সেই সমୟରେ বেদমতী কানা করছ বিষ্ণুଙ୍କର লীନରେ তপস্যা করছ होए होए সেই সমୟରେ তাকর সারা ব্রহ্মকে বিসর্জন করবে होए होए তো যেতেবেলে বিসর্জন କରିଦେଲେ মৃত্যু সরি পড়ি রহিলা अच्छा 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 সেই মৃত্যু সরিকে কানা করছন खाना गो बा আগ মৃত্যু সরি ধরি সেই দুষ্ট রাবণ যে লঙ্কাকু যে নেই গোলা আগ লঙ্কা পুরে নেই তাকু যে রখিলা শুণ মরনা বচালা রে সজনী শুণ মরনা বচালা শুণ মরনা বচালা রে সজনী শুণ মরনা বচালা তো যেতেবেলে লঙ্কাকে লাইক রখি দিছ अच्छा अच्छा আহা দেখ তো এই ঝিওকে মৃত্যু সরি বহিছি পড়িছে होए हो
हेले मोर स्वामी कहला जे जिकि जानि नै पारले आनी करी ने रखिछ ताहा देखि करी मंदोदरी काना करछ काना गबा आगो सुनार कलश ताक भरी देई सुनार कलश टकुट बनाले अच्छा और ताको भरी देले से भीतरे होएगा आगो जमुना रे देले ठेली आगो जमुना रे सही 14 वर्ष सही आगो जमुना रे सही 14 वर्ष सही रहिथिला सही कहि ग सजनी रहिथिला जमुना रे रहिथिला रे सजनी 14 वर्ष भासिथिला सयनी बाबा इना तमर गुटे हिसाब हेबा हां गो तो राम को केते वर्ष होउथिला केते गबा एवं सीता के केते वर्ष होउथिला होए होए तो जेते बेले वेदमती रूप रे राम जेते बेले सीता जन्म नै थिले हां तो सही समय रे वेदमती रूप रे स्वर्ग रु आइथिले वेदमती रूप रे तपस्या करथिले अच्छा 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 तो वैकुंठपुर रु आसी करी वेदमती रूप रे तपस्या करथिले 14 वर्ष 14 वर्ष 14 वर्ष 14 वर्ष जेबे हेछि वेदमती तपस्या करथिले सही समय रे रावण जाई करी ताके चुरे निथिले विसलीन करी करी सेमने मृत्यु सरी पकाइथिले ताकर ने जीवन थई ब्रह्म रे विसलीन करथिले तो मृत्यु सरी पड़ीथिला रावण नै करी जाइथिला लंका के होएगा तो रावण जेतले निथिला ताहा देखि करी मंदोदरी काना करथिले ताकू गुटे काना करते सुनार कलश अच्छा सेई कलश भितरे जेंता की बाबा मन के एबर जगरे बाबा मन के जेंता भरी रहसन सेंता भरी दिथिले हां बाबा मन के जेंता भरसन और उडे करसन सरई नै सेंता भलिया काना करथिले बाबा माने भरी कर से जमुना रे ठेली देथिले सेई समय रे जमुना रे 14 वर्ष रहिथिले एवं वेदमती के 14 वर्ष होता 14 केते हला 14 और 40 हां और 40 बोलते आगो केन काना तेल दे सत में होएगा मैं और 40 बोलबाटा तो 48 ले से गो 14 28 हला 28 28 वर्ष हिसाब करो होएगा तो काना हेचे काना गो बाबू आगो जमुना रे तई भासुथिला सही भासी भासी जसिला आगो वाल्मीकि आश्रम रे तपोवन रे जे आगो वाल्मीकि आश्रम रे तपोवन रे वेदमती पहुँचिला रे सजनी तपोवन रे रहिला तपोवन रे रहिला रे सजनी तपोवन रे रहिला जेते बेले भासी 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 आसी जे वाल्मीकि तपोवन रे पहुंची गला होए होए तो से माठिया जेते बेले भरी दिथिले तो सही वेदमती भासी भासी आसी करी वाल्मीकि तपोवन रे आसे अच्छा अच्छा तो वाल्मीकि तपोवन रे 14 वर्ष तक तापी हिग रहि गेला बाली रे अच्छा अच्छा 14 28 और ई 14 केते हला केते हला गो मामू 14 28 আর এই 14 28 28 90 ই 90 केते गो मुई आगो 28 28 14 14 28 14 तार 14 42 हला 42 हला कि मते हिसाब करे करबो नै मुई कमाई देमी नाले बढ़ाई देमी तो काना हिचे जेते बेले 42 वर्ष हो जाई छे होए होए तो सही बेले के काना करिछ काना गो बा हैं सही बेले के जनक ऋषि ताकर यज्ञ करवा लागि अच्छा तो नंगल रे चाष करूथि होए होए तो सही समय रे काना हिचे ताकर नंगल रे बाजी जाई छे सही समय रे बालक रूप धरि से बाहर छे अच्छा अच्छा तो ताके होथला दुई ठार सने 14 सने 14 28 सारी 14 42 वर्ष परे बाहरी छन माता सीता भूमि रे जन्म लेले मां 42 वर्ष परे 42 वर्ष परे तो ताकर ब्रह्म को विसलीन करथिले तेनु करी बालक रूप रे फेर का जन्म लेले अच्छा अच्छा तो नहीं मरि गरी से बेले जन्म ही छन तो काना ही छन केते वर्ष हला 42 वर्ष हला आगो 42 वर्ष रे सीता को पाइले आनी पाली पुसी बढ़ाइले अति जनक जतर रे जनक रखिले
আগতি যতনর এজন করথিলে সীতা বলি নাম দেলে গো সজনী সীতা বলি নাম দেলে সীতা বলি নাম দেলে গো সজনী সীতা বলি নাম দেলে ताको से चंद्र बदन देखी करी सूर्य पर चमकर से रूप गुण देखी करी ताके सीता बोली लगथिले जेतु जनगानी के रखिथिले बोली ताके जानकी होए होए ताको अनेक ना दे लाढ़े गेले ताके पालुथिले बोली ताके जेतेले जेल ना देकरी गेल हरे ना देकरी ताकुथिले तो जनक घरे केते बेला स्तर हैला आगो जनक घर रे 14 वर्ष रही सीता विवाह थिले आग जनक घर रे सीता विवाह 14 वर्ष पर करिथिले आग धनु भग्न करी सीता विवाह करे आग धनु भग्न करी सीता विवाह करे सुनु था मन दई दूती सहे पुराण रु देवी कहे श्री राम भी होतले सेवेल के राम के केते बेला सह होतला राम के 14 वर्ष होतला तो जेते बेले 14 वर्ष होतला तो सही समय रे तो तपोवन रे रहितला 42 वर्ष हो जाइतला तो आसिक जनक घर के रहिला सेना फेरगा 14 वर्ष पर सीता विवाह तो केते वर्ष हला 56 हला सीता के होतला 56 वर्ष एवं राम को होतला 14 वर्ष ये मातुई কথা বলি কথা কউচু কা বাবু गा लाहे लाहे दे ई 14 वर्षिया पिला के देख और 56 वर्षिया माईजी के देख कोटी होउची ए दे पिला कोले आला 14 वर्षिया बोला 14 वर्ष वाला तो तुम्हें सारे ए बाबू बोलो तो अच्छा आगो सीता को 14 वर्ष राम को 14 वर्ष होइला गो सीता को 56 बुझाई कहिली तते गो सुनता जन्म कथा अरे गोटी गोटी करी गो गोटी गोटी करी गोटी गोटी करी गो गोटी गोटी करी गोटी गोटी करी देली कहि गो सुन से कालो कथा अरे गोटी गोटी करी देली कहि गो ताको जीवर कथा सखा ए बाबू दे हेला के मरी पजरे देखो ये नालो नोनी ननी बालू छे बड़मा नहीं बालू बोलमा वाले निकली देखु जागा बाबू प्रकृति तुमको 14 वर्ष होतला हां सही मते 14 वर्ष होतला और सीता के 56 वर्ष होतला 56 वर्ष होतला बोले मामू प्रकृति एटा कृष्णचंद्र भगवान गो होगा बाबू हां काना बोलथलो जे तुमर माई के सत्यान दले जे चले हां सही ताकर बिना तुमकर काहे लागे डाकले एक बार के हमर छुआटा भी आसला न कामरे यार का करबे ई कथा लागे तो तुमके डाकले से जानि सही नहीं एटा तो से कहसन भाबर कथा को ए सही जीवाटा जिमी सही नहीं वे एटा तो से भाव कहसन हां तो गो हैं? हे काना ही जानि छ काना गोबा आगो भाव ओ एटा मोर मां के नुएगा बोली छुआ मुंह के देखू जे मां बोल पूरा काहे ले आले
হেলা মোট করে উতরাইতে গেলি ছুয়া দেখতো আমি উতরেইছে সরি কারা হিছে জানি